আশা আজ পূর্ণতা পেয়েছে। আমার দিদি আজ থেকে তোমাদের হলো। আমাদের ঘরের লক্ষ্মী দিচ্ছি সামলে রেখো। জামাই বাপু নারায়ণে আমার দিদির খেয়াল রেখো। এই শুভ দিনে একটাই করি নিবেদন, বেশি কিছু চাই না, ৫,০০০ টাকা দিয়ে জয় করো আমাদের। আমরা শুধু শালিকা নই তোমার ছোট বোন, হাত ছাড়বো না, টাকা পাবো না যখন। হাত যদি না ছাড়ো শক্ত করে ধরো, বউয়ের বদলে শালিকা। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। आकाशस्याधिपो विष्णुः अग्निश्चैव महेश्वरी वायो सूर्यक्षितेरिषः जीवनस्य गणाधिपः। आकाशस्याधिपो विष्णुः अग्निश्चैव महेश्वरी वायो सूर्यक्षितेरिषः जीवनस्य